अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन अम्मा बाद फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। मोहतरम प्यारा नाज़रीन व्यूअर्स, अॼु हमारे साम्हूं मां शब बरात जे हवाले सां शाबान मुअज़्ज़म जे हवाले सां चंद ॻाल्हियूं शेयर कयां थो। थी सघे त पंहिंजे दिलि जे गुलदस्ते में हिन खे सजाए वठो ऐं जेतिरो अल्लाह तबारक व तआला खे तौफ़ीक़ ॾिए त हुन ते अमल करण जी बि नियत करे छॾियो। प्यारे आका मदीने वारे मुस्तफ़ा सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जो फ़रमाने मुअज़्ज़म आहे, शाबान मुंहिंजो महीनो आहे ऐं रमज़ान अल्लाह तबारक व तआला जो महीनो आहे। हज़रत सैयदना अनस रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमाइनि था त ॿिन्ही जहाननि जे आका मक्की मदनी दाता सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जन इरशाद फरमायो, संदन जी बारगाह में अर्ज़ कयो वियो त रमज़ान खां पोइ कहिड़ो रोज़ो अफ़ज़ल आहे। त प्यारे आका मदीने वारे मुस्तफ़ा सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जन इरशाद फरमायो, रमज़ान शरीफ़ जी ताज़ीम जे लाइ शाबान जो रोज़ो। पोइ अर्ज़ कयो वियो कहिड़ो सदको अफ़ज़ल आहे। त प्यारे आका अलैहिस्सलातु वस्सलाम इरशाद फरमायो त रमज़ान जे महीने में सदको करणु। उम्मुल मोमिनीन हज़रत सैयदतुना आयशा सिद्दीक़ा तय्यबा ताहिरा रज़ियल्लाहु तआला अन्हा जन इरशाद जिन खां रिवायत आहे त प्यारे आका अलैहिस्सलातु वस्सलाम इरशाद फरमायो, अल्लाह अज़्ज़ व जल शाबान जी 15 रात तजल्ली फरमाईंदो आहे, अस्तग़फ़ार यानी तौबा करण वारनि खे बख़्शींदो आहे ऐं रहमत जे तलबगारनि ते रहम फरमाईंदो आहे ऐं अदावत यानी दुश्मनी वारा जंहिं हाल ते आहिनि उन्हीअ ते उन्हनि खे छॾे ॾींदो आहे। प्यारी अम्मा सायण उम्मुल मोमिनीन हज़रत सैयदतुना आयशा सिद्दीक़ा तय्यबा ताहिरा रज़ियल्लाहु तआला अन्हा फरमाइनि थियूं त मूं नबी करीम रऊफ़ुर रहीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम खे फरमाईंदे ॿुधो, अल्लाह अज़्ज़ व जल ख़ासि तौरु 4 रातिनि में भलाइनि जा दरवाज़ा खोलींदो आहे। नंबर 1 ईद उल अज़हा जी रात, नंबर 2 ईद उल फितर जी रात, नंबर 3 शाबान जी 15 रात जो उन रात में मरण वारनि जा नाला ऐं माण्हुनि जो रिज़्क़ ऐं उन साल हज करण वारनि जा नाला लिखिया वेंदा आहिनि। ऐं नंबर 4 आहे अरफ़ा यानी 9 ज़ुल्हिज्जा जी रात फजर जी आज़ान ताईं। मोहतरम ऐं प्यारा इस्लामी भाइरो, 15 जी रात शब बरात वॾी अहमियत वारी वॾी फज़ीलत वारी रात आहे। हिन रात में असांखे घुरिजे त ख़ूब खां ख़ूब अल्लाह तबारक व तआला जी इबादत करियूं, दुरूद पढ़ूं, ज़िक्र कयूं, नवाफ़िल अदा कयूं। हिन रात में मग़रिब जी नमाज़ खां बाद में मख़सूस 6 रकातूं नफ़िल अदा कया वेंदा आहिनि। इहे औलिया किराम जो तरीक़ो आहे। मग़रिब जी फ़र्ज़ ऐं सुन्नत वग़ैरह अदा करे 6 रकातूं नफ़िल ॿ अदा कयूं वञनि। पहिरीं 2 रकातुनि खां पहिरियां ही अर्ज़ु कयो त या अल्लाह अज़्ज़ व जल हिननि 2 रकातुनि जी बरकत सां उमिरि दराज़ीअ बिल ख़ैर यानी उमिरि में बरकत अता फ़रमा। ॿियनि 2 रकातुनि जे शुरू करण खां पहिरियां अर्ज़ु करियो त या अल्लाह अज़्ज़ व जल हिननि 2 रकातुनि जी बरकत सां मुसीबतुनि खां मुंहिंजी हिफ़ाज़त फ़रमा। ऐं 2 रकातुनि खां पहिरियां हिन तरह नियत करियो त या अल्लाह अज़्ज़ व जल हिननि 2 रकातुनि जी बरकत सां मूंखे सिर्फ़ु पंहिंजो मोहताज रख ऐं गैरनि जी मोहताजी खां बचा। हर 2 रकातुनि खां पोइ 21 भेरा कुल अल्लाह या 1 भेरो सूरह यासीन शरीफ़ पढ़ो ऐं थी सघे त 2 पढ़ो। हीअ बि थी सघे थो त हिकु इस्लामी भाउ सूरह यासीन शरीफ़ वॾे आवाज़ सां पढ़े ऐं ॿिया ख़ामोशी सां ॿुधनि। हिन में इहो ख़्यालु रखो त ॿियो हिन दौरान ज़बान सां यासीन शरीफ़ न पढ़े। राति शुरू थींदे ई सवाब जा अंबार लॻी वेंदा। हर भेरे यासीन शरीफ़ खां पोइ दुआए निसफ़े शोबान भी पढ़ो। ही ॾाढी बरकत वारी दुआ आहे, हिन खे ज़रूरु पढ़णु घुरिजे। अवां हिन दुआ खे
अमीर सुन्नत बानी दावत इस्लामी हज़रत अल्लामा मौलाना अबू बिलाल मोहम्मद इलियास सत्तार कादिर रज़वी जी तसनीफ़ है आका जो महीनो। ऐं ॿियो किताब है मदनी पंज सूरा। ऐं टियों फैज़ान सुन्नत जो बाब है फैज़ान रमज़ान। उन जो हिकिड़ो चैप्टर है नफली रोज़न जो सवाब या फैज़ान नवाफिल। अवां उन्हीं मां इन्हनि टिनी किताबनि मां इनके ॾिसी करे पढ़ी बि सघो था। ऐं जेकॾहिं तव्हां डाउनलोड वग़ैरह करणु चाहियो त अवां असांजो पेज आहे फ़िक्र दावत इस्लामी जो फेसबुक ते अव्हांखे इंशाअल्लाह उते बि इहा दुआ निस्फ़े शोबान मिली वेंदी। उतां बि अवां इहा डाउनलोड करे पढ़ी सघो था। तो प्यारे आका मदीने वाले मुस्तफ़ा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जा दीवानो शबे बरात में इस्लामी भाइरनि जो कब्रस्तान वञण भी सुन्नत आहे। इस्लामी भेनरुनि खे शरई तौर ते इजाज़त न आहे, सिर्फ़ु इस्लामी भाइर ई वञी सघनि था। कब्रनि ते मेण बतियूं नथा ॿारे सघो। हाँ, जेकॾहिं तिलावत वग़ैरह करणी हुजे तो ज़रूरत के तौर ते रोशनी हासिल करण जे लाइ कब्र खां हटी करे मेण बत्ती वग़ैरह ॿारे सघिजे थी। अहिड़ी तरह हाज़िरीन खे ख़ुशबू पहुचाइण जी नीयत सां कब्र खां हटी करे अगरबत्तियूं ॿारण में भी हर्ज न आहे। औलिया किराम रहमहुल्लाह जी मज़ार ते चादर चाढ़ण ऐं उन्हनि वटि ॾीओ ॿारण जाइज़ आहे जो अहिड़ीअ रीत माण्हू मुतवजह थींदा ऐं उन्हनि जे दिलनि में अज़मत पैदा थींदी आहे ऐं उहे हाज़िर थी फैज़ हासिल करण जी कोशिश कंदा आहिनि। जेकॾहिं औलिया ऐं अवाम जूं क़बरूं बराबरि रखियूं वञनि त घणा दीनी फ़ाइदा ख़तम थी वेंदा। मोहतरम ऐं प्यारा इस्लाम भाइरो, रजब जी जो आख़िरी हफ़्तो हूंदो आहे, आख़िरी ॾियारा हूंदा आहिनि, वरी जॾहिं शाबान शुरू थियण वारो हूंदो आहे त हिकिड़ी मनहूस असां वटि रस्म आहे फटाका ॿारण जी। हिकिड़ी वॾी तादाद ॾिठी वई आहे जेका इहा फटाका ॿारे थी। इहो नाजाइज़ ऐं हराम कमु आहे। फटाकनि जी नापाक रस्म हाणे मुसलमाननि में वधंदी पई वञे। मुसलमाननि जा करोड़े रुपया हर साल आतिशबाज़ी यानी फटाकनि जी नज़र थी वञनि था। ऐं अहिड़ी तरह हर रोज़ इहे ख़बरूं ईंदियूं आहिनि त फलाणी जाइ ते फटाकनि जे करे हेतिरा घर सड़ी विया, हेतिरा माण्हू सड़ी मरी विया। हिन में जान जो ख़तरो, माल जो नुक़सान ऐं घर में बाहि लॻण जो अंदेशो आहे। उन खां अलावा इहो कमु अल्लाह अज़्ज़ व जल जी नाफ़रमानी भी आहे। हज़रत सैयदना मौलाना मुफ्ती अहमद यार खान नईमी रहमतुल्लाह ताला अलैह फरमाइनि था फटाका ठाहिण, तवज्जो सां ॿुधनि उहे माण्हू जेके फटाका ठाहींदा आहिनि, फटाका ठाहिण, विकिरो करणु, ख़रीद करणु, ख़रीद कराइण, ॿारण, ॿाराइण सभु हराम आहे। मोहतरम ऐं प्यारा इस्लाम भाइरो, शबे बरात इंतहाई नाज़ुक रात आहे। हिन रात में अल्लाह तबारक व ताला जे तरफ़ां हिन रात में इंसान जे लाइ छा लिखियो वञे इंसान खे शायदि इनजी ख़बर न आहे हूंदी। शबे बरात 15 शाबान जी रात, कुझु उलमा जे मुताबिक़ त आमाल नामा तब्दील कया वेंदा आहिनि ऐं ॿिए साल जा आमाल नामा ॾिना वेंदा आहिनि। त इन रात त भरपूर नमूने सां इबादत करणु घुरिजे, अल्लाह तबारक व ताला जो ज़िक्र करणु घुरिजे, प्यारे आका मदीने वारे मुस्तफ़ा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ते ख़ूब दरूद ऐं सलाम पढ़णु घुरिजनि। छो जो इन रात आमाल नामो बंदि थींदो ऐं नओं आमाल नामो शुरू थींदो। त 14 जी टेपरी खां ई थी सघे त असां पंहिंजा तमामु कमकार वाइंड अप करे ख़तमु करे अल्लाह पाक जे घर में अची वञूं। असर जी नमाज़ खां ई एतिकाफ़ जी नियत सां मस्जिद में तरसी पाऊं त जीअं असां मगरिब जी नमाज़ ते ताईं जेको असांजो पोएं साल जो आमाल नामो बंदि थींदो त उहो बि नेक कमु कंदे असांजो नामाए आमाल बंदि थिए। ऐं जॾहिं नओं नामाए आमाल असांजो शुरू थिए त उन में बि असांजी मस्जिद जी हाज़िरी हुजे। थी सघे त मगरिब खां बाद वारा नवाफ़िल हुजनि, इशा खां बाद में इज्तिमाई ज़िक्र राजी का तरकीब हुजे, कब्रिस्तान जी हाज़िरी हुजे। अल्लाह तबारक व ताला जे औलिया किराम जी बारगाह में तोहफ़ा नज़राना ईसाले सवाब पेश कया वञनि। पंहिंजे वालिदैन जे लाइ जेके मरहूमीन आहिनि उन्हनि जे लाइ इस्तग़फ़ार जूं दुआऊं कयूं वञनि, उन्हनि जी क़ब्रुनि जी हाज़िरी ॾिनी वञे, उन्हनि जी ज़ियारत कई वञे।
ऐं पंहिंजी आख़िरत ऐं पंहिंजी क़बर खे यादि कयो वञे। तो मोहतरम प्यारा इस्लाम भाइयों, ही तमामु अहम ऐं नाज़ुक रात है। हज़रत सैयदना इब्न अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हुमा फरमाइनि था, एक माण्हू अवाम में माण्हुनि में हली रहियो हूंदो आहे, हालांकि वो मुर्दनि में लिखियो वेंदो आहे या उथारियो वेंदो आहे। पोइ पाण रज़ी अल्लाह तआला अन्हु पाराए 5वीं सूरह दुखान जी आयत नंबर 3 ऐं 4 तिलावत कई, जंहिंजो तर्जुमो कुझु हिन रीत आहे त बेशक असां हिन बरकत वारी रात में लाथो, बेशक असां को ड्रिज सुञाण ॿुधाइण वारा आहियूं ऐं हिन में विरहायो वेंदो आहे हर हिकमत वारो कमु। पोइ फरमायो, हिन रात में हिकिड़े साल खां ॿिए साल ताईं दुनिया जा मामला तक़सीम कया वेंदा आहिनि। मोहतरम ऐं प्यारा इस्लाम भाइयों, ख़बर पई त शब बरात में आमाल नामा जेके आहिनि उहे खया वेंदा आहिनि। लिहाज़ा मुमकिन हुजे त 14 जे ॾींहं जो बि रोज़ो रखियो वञे ऐं 15 ते बि रोज़ो रखियो वञे त जीअं असांजा नामा आमाल नेकिन सां शुरू थियनि ऐं नेकिन ते ई ख़तमु थियनि। त अल्लाह तबारक व तआला खां दुआ आहे, जेको कुझु असां अॼु हिन मुख़्तसिर वीडियो में ॿुधो, असांखे अल्लाह से हुन ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। असांजे चैनल खे तव्हां जेकॾहिं सम्झो था त असांजो चैनल लाइक करणु जहिड़ो आहे, तव्हां लाइक बि कयो ऐं इनखे सब्सक्राइब बि कयो ऐं जेकॾहिं बेल आइकन ते तव्हां क्लिक कंदो त इंशाअल्लाह हर नई ईंदड़ वीडियो अवां ते इंशाअल्लाह पहुचंदी ऐं अहिड़ी तरह नेकी जी दावत जो सिलसिलो जारी रहंदो। अल्लाह तबारक व तआला खां दुआ आहे दोस्त से अमल करने तौफीक अता फरमाए। आमीन बिजाह नबी अमीन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। दुआए निसफ शबान मुअज़्ज़म इंशाअल्लाह दावत इस्लामी जे पेज ते इंशाअल्लाह अपलोड कई वेंदी ऐं हिन चैनल ते बि इंशाअल्लाह तव्हांखे जेके कम्यूनिटी आहे उन में बि इंशाअल्लाह असां अपलोड कयूं था। अल्लाह तबारक व तआला अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।